राजनांदगांव म कलेक्टर संजय अग्रवाल ह इंस्पायर प्रदर्शनी के करिन उद्घाटन। 28 जिला के 200 ले ज्यादा छात्र मन अपन मॉडल संग लेवत हे भाग। राजनांदगांव के दिग्विजय स्टेडियम में आज दो दिवसीय राज्य स्तरीय इंस्पायर प्रदर्शनी प्रोजेक्ट प्रतियोगिता के शुभारंभ होइस। कलेक्टर संजय अग्रवाल और सीईओ जिला पंचायत सुरुचि सिंह ह ये प्रदर्शनी के उद्घाटन करिन। ए मौका म कलेक्टर संजय अग्रवाल ह किहिन कि इंस्पायर अवार्ड मानक राज्य स्तरीय प्रदर्शनी से बच्चा मन ला विज्ञान के प्रति रुचि पैदा होही, संगे संग ओमन ला विज्ञान में नवा नवा विषय सीखे के प्रति भी उत्सुकता पैदा होही। एमे प्रदर्शित करे गे मॉडल ला कलेक्टर ह विशेष रूप से सराहना करिन। ए मौका में उनकर कहना रहिस हे कि बच्चा मन ला विज्ञान के विषय पढ़े से ही तर्क शक्ति में वृद्धि होथे और नवा नवा विषय के पढ़े में ओमन ला आसानी होथे। उनकर कहना रहिस हे कि प्रतियोगिता में भाग लेकर के विद्यार्थी मन भविष्य में एक अच्छा वैज्ञानिक बने के रास्ता भी तैयार कर सकत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।